तो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप सब झन ला हमर यूट्यूब चैनल में आप स्वागत है। तो संगवारी हो, हमन चलथन आज मूवी देखे ला, जो कि हांडा मूवी अमलेश नागेश के बहुत दिनों से हमन ला बेसब्री से इंतजार रहिस हे, तो वो आ चुके हे। अउ हमन जाथन 7 तारीख के, जो कि 5 जुलाई से आए हुए हे अउ 3 दिन हो गए। तो 3 दिन हो चुके हे संगवारी हो, वो मूवी आ चुके हे। तो तीसरा दिन में हमन जावत हन, काबर कि बहुत ज़्यादा भीड़ रहिस हे, तो हमन ला टिकट नहीं मिल पातिस हे। तो अब हमन ला आज कम हो जी सब देखइया मन, तो हमन ला शायद आज मिल जी। तो आज जाथन टिकट ले ला अउ देखे ल जाबो। तो चलो हमर वीडियो में कंटिन्यू बने रहो। तो गाइस, हमर चैनल में जो फर्स्ट टाइम आए हो, हमर वीडियो ला लाइक और सब्सक्राइब कर देहू, काबर कि आप मन ला ऐसी नोटिफिकेशन मिलते रही। तो अभी हमन निकल चुके हैं कवर्धा से रामनगर रोड में और आ चुके हैं मेन रोड में। तो चलो जाथन भुवनेश्वरी टॉकीज। आप मन तो कवर्धा के भुवनेश्वरी टॉकीज ला देखे छहू, तो हमन ह जाथन भुवनेश्वरी टॉकीज में देखे ला। तो संगवारी हो, हमन ला देखत हो, हमन पहुंच गए हन। अउ यहाँ के भीड़ ला देखो, भुवनेश्वरी टॉकीज के जस्ट सामने में बहुत सारा गाड़ी लगे हुए हैं टिकट कटाए बर। तो इतना ज़्यादा भीड़ है संगवारी हो, देखो अपन कैमरा में खुद कैद है, कितना लोग आए हैं देखे ला। तो यहाँ तो बाइक भी रोड में नहीं आ सकत है, अतना आए हैं सब लोग। अउ देखो, हमन ह जाबो अंदर में, माँ भुवनेश्वरी टॉकीज के अंदर में हमन ह टिकट कटवा लेथन, काबर कि हमन ला टिकट कटवाबो तभी अंदर में जान दिही। तो चलो जाथन संगवारी हो अंदर में। तो संगवारी हो, फाइनली हमन टिकट मिल चुके हे अउ हमन अभी पहुंच गेन टॉकीज के अंदर में। तो देखो, पिक्चर भी शुरू हो चुके हे अउ आप मन ला यहाँ क्या क्या देखे ला मिलथे, जैसे कि कॉमेडी कैसे होथे अउ एमा आखिर पिक्चर में होथे का, तेला देखाबो संगवारी हो अउ बताबो न आप मन ला। तो हमर वीडियो में बिना स्किप किए पूरा देखू। तो संगवारी हो, आप मन देखत हे टॉकीज के पूरा बड़े बड़े पर्दा है। तो एमा दिखत हे अनिल सिन्हा जो फूफू के रोल करथे, अउ एमा अमृता कुशवाहा, आप मन तो जानते हो, तो एमा हीरोइन के रोल करथे। तो आगे अउ बहुत सारा एखर हे हवे, तो चलो दिखाथन आप मन ला। तो संगवारी हो, ये मूवी में होथे का, हांडा मूवी में आप मन ला समझ में तो आ गे, हांडा मूवी में हांडा एक रहिथे। तो अमलेश नागेश एमे कका के रोल करथे, भैरा कका के रोल करथे संगवारी हो, जेमे हंसी से लोटपोट, बहुत ज़्यादा कॉमेडी है एमा। तो आप मन यहाँ देखे लगू तो हंसी से लोटपोट हो जाहू, कॉमेडी से तो बहुत भरपूर है कॉमेडी, पूरा पूरा कॉमेडी लगे हुए है संगवारी हो। तो ये में अमलेश नागेश भैरा कका के रोल करथे अउ हांडा के खोज करथे संगवारी हो ये मूवी में। अउ कुछ नहीं है, हांडा खोज के वही ला पूरा मूवी में हांडा ला ढूंढे में निकालथे अउ लास्ट में हांडा ला खोज के निकालथे संगवारी हो। तो वही है ये मूवी में, आप मन ला अगर कॉमेडी पसंद नहीं है तो कॉमेडी आप मन के लिए अच्छा नहीं है, और जो लोग कॉमेडी अच्छा लगथे ओखर लिए मूवी है बहुत ही अच्छा है। तो कॉमेडी अगर आप मन ला देखना है, हंसी से लोटपोट होना है, तो जरूर आओ एक बार ये वीडियो देखे बर संगवारी हो। तो संगवारी हो, चलो अब मिलथन हमन नेक्स्ट वीडियो में। अउ ऐसे ही वीडियो देखे बर हमर चैनल ला लाइक और सब्सक्राइब जरूर कर दो, ताकि आप मन ला नोटिफिकेशन में ऐसे ही वीडियो मिलत रही। तो धन्यवाद संगवारी हो।